अरे छितरापण की लाज रही ना। और किसे बात का भी डर कोन्या। बहू ने कड़े बिठाओगे, थारे आप रहण नै घर कोन्या। छितरापण की लाज रही ना, किसे बात का डर कोन्या। बहू ने कड़े बिठाओगे, थारे आप रहण नै घर कोन्या। छितरापण की लाज रही ना। ओ गुरुजी। थारे सबके चेहरे, थारे छितरापण की लाज रही ना और किसे बात का डर कोन्या। थारे छितरापण की लाज रही ना, किसे बात का डर कोन्या। बहू ने कड़े बिठाओगे, थारे आप रहण नै घर कोन्या। पहली कली के माध्यम से यूं कहती है, अरे ओ अर्जुन, अपने आप को बड़ा बलशाली मानता है, कहता कि मेरे से अच्छा तीर चलाना कोई नहीं जानता। क्या तुझे ये पता है कि तेरे से अच्छा बेवकूफ बनाना भी किसी को नहीं आता इस जग के अंदर? अरे, किस तरह से तू बात कर रही है? नई बहू को लाने की बहुत सारी प्रतिक्रिया हो रही है इस घर के अंदर। जब तक तुम्हारे घर के अंदर मैं खुश नहीं हूं ना, नई बहू को नहीं आने दूंगी। किसी भी तरह का कोई भी रंग चाव तुम्हारे घर के अंदर नहीं होने दूंगी। पहली कली के माध्यम से क्या लिखा है भला? हाँ। ओहो। थारे सबके चेहरे फीके पड़ रे। सबके चेहरे फीके पड़ रे। दुख में गात घोळ राखे। दुर्योधन और दुर्योधन और कर्ण बली ने किसे कड़वे बोल बोल राखे। दुर्योधन और कर्ण बली ने कैसे बोल बोल राखे। थम नमक डालना चाहो सो, मेरे जिगर के घाव छोल राखे। छतरी हो तो, छतरी हो तो बंधवा ल्यो मन्ने, सर के केस खोल राखे। छतरी हो तो बंधवा लो मन्ने, सर के केस खोल राखे। मेरी जब तक मींडी नहीं गुथेगी, जब तक मींडी नहीं गुथेगी, थारे धड़ के ऊपर सर कोन्या। बहू ने कड़े बिठाओगे, थारे आप रहण नै घर कोन्या। छितरापण की लाज रही ना। ओ, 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 अरे आ, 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 क्या बात। दूसरे नंबर पे यूं कहती हैं, और हमारे आदरणीय बहुत ही अच्छे रागनियों के प्रेमी श्रोता हैं, 101 रुपए से अपना आशीर्वाद प्रदान करके गए, इनका तहे दिल से धन्यवाद करती हूँ, बार बार धन्यवाद। दूसरे नंबर के माध्यम से यूं कहती हैं, क्या तुझे पता है किसकी बेटी लाने की घर में बात कर रहा है तू? क्या तू जानता है किसके साथ में रिश्ता जोड़ने की बात कर रहा है? अरे, तेरी और उसकी तो कोई औकात नहीं है। किसकी बात करती है? दूसरे नंबर के माध्यम से सुनिए क्या लिखा भला। हाँ। मेरी बात ना मानोगे ते, मेरी बात ना मानोगे ते, तन पे विपदा झेलोगे। भाई खिलाड़ी, भाई खिलाड़ी, थारा जुए वाही खिलाड़ी। थारा जुए का हारी दाव तो खेल लोगे। अन्नदाता हो, अन्नदाता हो, पिता समान, उसकी बेटी कैसे ले लोगे? बहू ने जिता के, बहू ने जिता के, जुए के मां के फिर भी जुआ खेल लोगे। बहू ने जिता के जुए के मां, हाँ? फिर भी जुआ खेल लोगे। इसने सभा बीच में नचाओगे रे, सभा बीच में नचाओगे। इसकी नाचण जोगी उम्र कोन्या, बहू ने कड़े बिठाओगे, थारे आप रहण ने घर कोन्या। छतरापण की लाज रही ना। हाँ। और एक बात और कहती है, तू मर्द नहीं है, तू तो हिजड़ा है, हिजड़ा। अपने आप को छतरी बोलना छोड़ दे, मूछें मूछों को कटवा दे। ये बोल, एक काम कर मेरे कहने से, तुझे चार पांच साड़ियां ला करके देती हूँ, साड़ी पहन, मस्तक के ऊपर बिंदी लगा और ढोलक गले में डाल और जा चौक के अंदर बजा तालियां। यूं कहता है, द्रौपदी, अपनी जबान को लगाम दे। तू क्या बोलती है? क्या तुझे खबर है थोड़ी बहुत किसको तू क्या बोल रही है? अरे, मुझे बहुत अच्छे से खबर है मैं किसको क्या कह रही हूँ। तुझे खबर नहीं है? अरे, मुंह उठा करके आ गया तू अपने बेटे अभिमन्यु की शादी का प्रस्ताव लेकर के। क्या सोच के आया था? क्या सोच के आया था कि द्रौपदी खुश होगी, नाच गाना करेगी और खुशी खुशी रंग महलों में बिल्कुल बहुत ज्यादा रंगत लाएगी। 1% भी जब तक मैं इस घर में रहूंगी, खुशी नहीं आने दूंगी। आइए, तीसरी कली के माध्यम से क्या लिखा है भला? जिसका पति हिजड़ा होता है, जिसका पति हिजड़ा होता है, उस बीर की फांसी होया करे। छतरी होके, छतरी होके रण ते भाजे, उस मर्द की हांसी होया करे। छतरी होके रण ते भाजे, उसकी हांसी हुआ करे। के जाणो थम लाड प्यार ने, के जाणो थम लाड प्यार ने, बहू नहीं नवासी होया करे। मैं तो थमने, मैं तो थमने दासी लग री, पर के बहू भी दासी होया करे। मैं तो थमने दासी लग री, बहू भी दासी हुआ करे। थम दर दर ठोकर खाओगे रे, दर दर ठोकर खाओगे रे। थारी कुत्ते जितनी कदर कोन्या, बहू ने कड़े बिठाओगे, थारे आप रहने घर कोन्या। छतरापन की लाज रही ना। हाँ, हाँ। अब भी कहती हूँ, अब भी समय है तेरे पास, अब भी समझ जा। घर की औरतों की इज्जत नहीं जानता, रिश्ते नातों की क्या इज्जत जानेगा तू? रिश्ते नातों को क्या मानेगा तू? और बहू लाने की बात करता, उस नई बहू को भी क्या दुर्योधन की बाईं जांघ पे बैठाएगा? जैसे मुझे नग्न करने की कोशिश की जा रही थी, जैसे मेरा इरादा चल रहा था, उस दुर्योधन की बाईं जांघ पे नंगी करके मुझे बैठाने की सोच रहे थे। क्या वो घर में नई बहू आएगी, उसको भी नंगी करके बैठाओगे? अरे भरी सभा के बीच में उसका भी चीरहरण करोगे? अगर अब भी थोड़ी बहुत अक्कल है ना, उस भगवान से डरता है, उस कृष्ण कन्हैया लाल से डरता है, तो अभी समझ जा अर्जुन। आइए, आखिरी कली के माध्यम से क्या लिखा भला? हाँ। थारी दुनिया इज्जत करया करे थी। दुनिया इज्जत करा करे थी। के बामण और के भंगी, मेरी बात ना, जे मेरी बात ना मानोगे ते बात बनेगी बेढंगी। मेरी बात ना मानोगे तो बात बनेगी बेढंगी। दुर्योधन की बाईं जांघ पे के उसने बिठाओगे नंगी। मान सिंह, गुरु मान सिंह पढ़ने से ज्यादा ज्ञानी हो से सत्संगी। गुरु मान सिंह पढ़ने से ज्यादा ज्ञानी हो से सत्संगी। कह रघुनाथ उनका के जीणा।